पारी मथि घृत होई बरु, सिकता ते बरु तेल। बारी मथि घृत होई बरु, सिकता ते बरु तेल। बिनु हरि भजन न भव तरिय, यह सिद्धांत अपेल। बिनु हरि भजन न भव तरिय, यह सिद्धांत अपेल। कह रहे हैं कि जल को मथने से भले ही घी उत्पन्न हो जाए और बालू अर्थात रेत को पेरने से भले ही तेल निकल आवे,